सब केहू के प्रणाम। अपने लोग के छोट भाई राजा मिश्रा बहुत दिन के बाद सोशल मीडिया पर आयल बनी। और लेकिन देख के तो सोचते हो कि कितना दिन से भुलाए रहे हैं राजा, लेकिन भुलाए नहीं कि भैया कुछ समय जौन बा अभी संघर्ष के समय चलता। झलको चैनल बा आर भोजपुरी चलेला, जौन पे हमार वीडियो जाता। आज बहुत ही अच्छा दिन बा, दीपावली बा। तो तमाम जौन की बा बिहार के विधानसभा के विधायक, सांसद, पंचायत के मुखिया, सरपंच, वार्ड समिति, तमाम जितना भी जनप्रतिनिधि लोग बा, गांव समाज के जो लोग बा, सब केहू के दीपावली, छठ और गंगा स्नान के जौन की बा हमरा राजा मिश्रा के तरफ से हार्दिक शुभकामना बा। अपने लोग दीपावली, छठ और गंगा स्नान हंसी खुशी से मनाई। और बिहार के तमाम पंचायत के जनप्रतिनिधि लोग के दिल के गहराई से जौन की बा धन्यवाद बा, ताकि अपने लोग अपना पंचायत के एक सर्वश्रेष्ठ पंचायत बनावे में काफ़ी अपने लोग के भूमिका बा, योगदान बा। और अपने लोग के ही योगदान से आज जौन की बा बिहार के तमाम पंचायत आगे बढ़ता। जौना के देख विधायक जी लोग काफ़ी मेहनत करता लोग, जौना से विधानसभा भी आगे बढ़ता। तो हमनी के बिहार में का चाहिए, बिहार में हमनी के बाहर चाहिए। और समझी कि बिहार में हर एक पंचायत में विकास चाहिए, जौन आज हो रहा बा। हम बिहार के कोनो ऐसा पंचायत नहीं के, चंपारण के कोनो ऐसा पंचायत नहीं के जहाँ पर झलको चंपारण के माध्यम से जौन की बा हम वो पंचायत के विकास या पंचायत में जौन भी काम अधूरा होके ना देखले हो कि ऐसा हो नहीं के सकता। अपने लोग का आशीर्वाद रहल, अपने लोग के सपोर्ट रहल, काफ़ी रोमांचक जौन की बा झलको चंपारण के उस समय रहल। और फिर उस समय लौट के आवता कुछ ही दिन के अंदर में फिर से जौन बा सोशल मीडिया पर हमनी के चंपारण के तमाम पंचायत के दिखाए, तमाम विधानसभा क्षेत्र के कहाँ विकास बा, कहाँ विकास चाहिए और कहाँ जौन की बा ज़्यादा विकास की जरूरत बा, वो जगह पर ध्यान देला गरज बा। चंपारण के आगे बढ़ावे के बा। और आज जौन की बा सोशल मीडिया पर आवे के एक एगो हमार उद्देश्य रख हो कि आज दीपावली के दिन बा, बड़ी खुशी बा। पूरा बिहार जौन की बा जगमगाता, पूरा भारत देश जगमगाता। लेकिन भारत देश तो जगमगाता, लेकिन ओकरा साथ साथ ही जौन की बा लोग छठ पूजा की जौन तैयारी में बा ओकरा कर रहल बा। और ये जौन की बा दीपावली से 6 दिन के बाद छठ बा। तो छठ में भी अपने लोग के बिहार के एक एक दृश्य के दिखावल जाई। झलको जौन एगो चैनल चलता आर भोजपुरी पर, जौन अपने लोग देखी और बिहार के एक एक ठेठ चीज़ के ठेठ भोजपुरी जौन लोग जानत हो, ठेठ भोजपुरिया देखावल जाई। बिहार के माई बहिन लोग जौन बा दीपावली पूजा के अंग मनावेला, माई बहिन लोग जौन की बा गोबर पूजा के अंग मनावेला। गोवर्धन पूजा होला 2-4 दिन के अंदर में हुई। बिहार में छठ पूजा के महत्व का बा, छठ पूजा का इस तरीका से मनावल जाला। बिहार के लोग जौन की बा छठ में के झूमेला, दिवाली में के झूमेला, वो सब चीज़ वाली के देखे के मिली। चलिए वीडियो के लगातार शेयर करी और ये चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन पर दबाई। फेसबुक पेज पर भी जाके हमरा के फॉलो करी लोग। और हम फिर से लेके आ रहे बनी कुछ ही दिन के अंदर में पंचायत यात्रा, जौन की बा चंपारण के तमाम पंचायत के यात्रा में देखावल जाई। प्रत्येक पंचायत के जौन की बा विकास और जहाँ विकास नहीं के ओकरा की देखावल जाई, ताकि बिहार में विकास होखे। और बिहार में जब विकास हुई, विधानसभा में जब विकास हुई, तो चंपारण के विकास हुई, चंपारण के प्रत्येक पंचायत के विकास हुई। यही से हम लेके आओ तनी पंचायत यात्रा। जय हिंद, जय भारत, जय चंपारण, जय बिहार, जय भोजपुरी।